जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबको झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो में। आशा है आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। और मैं अच्छा संगवारी हो। अभी शाम के समय वही 4, 4:30 बजे लगभग। अभी मैं आए हूँ छत, तो एती बर देखो, ये दे मोर बहिनी मन आए हे और मोबाइल कोचकत हे। अभी मोला पता नहीं है कि मैं ब्लॉग बनात हूँ। ये दे संगवारी हो, छत में टहलत हन, मोर बहिनी मन आए हे क्यों ना, ये दे देखो ना कि ना, आ जाती। घूमे बर आए हो ना यार? हाँ। पहली बार आए हमन दोनों कोई। और चुलबुल तो आगे, चुलबुल ला बहुत पहले देख चुके हैं वीडियो में, ओकर बहाने ज्योति के। और ये वर्षा और वो ज्योति, इतना मन घूमे बर आए संगवारी हो। मैं बुलात रहे हूँ बहुत दिन के आवा इसे करके ता ना या। और जाबो कहात रहिस घर, तो फिर मैं ह रुकवाए हूँ। तो ये शाम होइस अभी, हमन छत आए हन टहले बर, हो सके तभी तालाब साइड जाबो तो दिखाहूँ। बहुत दिन बाद, बहुत दिन हो गए तालाब वाला वीडियो मैं डाले भी नहीं हूँ, तो आज जाहूँ डालहूँ। ठीक है संगवारी हो, ये दे तालाब साइड आए हन संगवारी हो, बोले ना घूमे ला आबो। ओखन लाइट मन ला बार दे हे रे। ये दे तालाब के नजारा देखो, बहुत दिन बाद बेचारा पूरा उठ गए हे रे, बहुत सारा पानी भरे रहिस, उठ गए, तेकर सेती गाढ़ा गंदा हो गए, एकदम कम उठ गए। हाँ गड्ढा है, और लेकिन गांव मन जैसे गड्ढा नहीं रहा है, शहर के तालाब है। हाँ। कोई तालाब ला कहते हैं। हाँ, सब हिमना आथे काकर भी। तो जिकर मन पास पानी के थोड़ा समस्या है, ते मन नहाथे काकर ही, हेवय ते मन नहीं नहाए। मस्त है ना, लेकिन घूमे बर गार्डन टाइप से अच्छा। ऐसे सामने कुर्सी उर्सी भी है, चले आगे। हाँ, मन तो एक राउंड ही मारथन। अउ ए मेरन वो है ना, ये दे, हुम ठंडा करे के हुम कुंड है, ओम हुम कुंड ठंडा करथन, दो मेरन वो दो है, फिर एक राउंड मार के दो तालाब मेर बैठथन मंदिर में भोलेनाथ के। ए मेर बड़े हवे, सबले बड़े वाले। हाँ, अच्छा लगथे। बैठे संगवारी हो, मौसम के मजा लथन। अभी आंधी तूफान रुक गे ना यार। हाँ। लेकिन पानी के बूंद बूंद थोड़ा चुही से आए मोर हाथ में। कर ना पानी। ओती तो जीजा फोन लगाइस त कहात पानी गिरत। हाँ, तभे फोन लगाए, गिरत झन का। काबर लगाए जानथस, ओकर कपड़ा सुखाए छत में। हाँ, बुला देथे कहिके। मैं नहीं चढ़ा ज्यादा छत, भूल जाथों, तेकर सेती लगाए। ए दे, अभी रुक गे हवे। तालाब के हालत पूरा खराब है संगवारी हो, देख सकते हो, बेचारा पूरा गंदा हो गए हवे। कारण अभी गर्मी में पूरा पानी सूखे, हरियर हरियर दिखे बर अतना गंदा नहीं दिखा, ठीक दिखा, लेकिन ना मौसम के सेती अभी सूखिस गर्मी में ना तो गए, और पानी भी अभी ओतेक ज्यादा भी नहीं गिर पाए। हाँ, ए दे पानी गिरत। हाँ, पानी स्टार्ट हो गई है इस साइड। चला चलथन, धीरे धीरे जाबो। चलो। भले लागिस या हमर गार्डन, गार्डन कही के तालाब कही कुछ कही। यहाँ तालाब की बे, अउ कई ठो गार्डन मन ला एकदम सेम सेम बना दे, धोखा हो जाए। घर मन ह सेम सेम रहिथे। रास्ता मन पूरा सेम सेम। छोड़ दे, गरजत का कुछ। पानी गिरे ल धरली संगवारी हो, एकदम छइहां में रुक के मैं वीडियो बनात हूँ। देखो, एकदम भागत चलो करके, चलो जल्दी चलो भैया, नहीं तो तालाब साइड रुक छे का जब। चलो। भगत चलो। बढ़ गे पानी एकदम। ये देखो संगवारी हो, ये सब बर्तन पड़े मोरे हरे। मोर बहन मन आए रिहिस ना, ओमन एदे सुबह सुबह से नहा धो के जाए के तैयारी रिहिस हे। ये दे गाड़ी निकालत रिहिस हे ओमन आए बर, है ना। ओमन ह फिर खाना वाना खाइस हे, नहा धो के फिर चले गे संगवारी हो। बाकी वीडियो चलो देखो। छोटे, उधर तो बड़े है का? हाँ, उधर बड़े बढ़िया है शायद तक। छोटे हरे नानू हा। ओ देख। हाँ। छोटे बढ़िया है। नहीं, बड़े में उही लगे हे। पूर्णिमा मन हल्का। जल्दी आबे घूमे बर। हाँ। घर जाहू ना अगर तो फोन लगाहू।